स्वागत बा आप सभी के आज के वीडियो में। आज के ये स्पेशल रिपोर्ट बा भोजपुरी के गायक व अभिनेता प्रवेश लाल यादव के ओर से। वीडियो शुरू करे से पहले आप लोग के बता दी कि वीडियो पसंद आई तो वीडियो के लाइक कर देम, शेयर कर देम। आप लोग के बता दी कि प्रवेश लाल यादव के आप लोग के बीच में बहुत ही शानदार और जबरदस्त कजरी गाना रिलीज कइल गए रहे, जौना गाना के नाम बा पुरवा उड़ावे अचरिया। ये गाना के गौले बाड़े प्रवेश लाल यादव जी और ई गाना के लिखले बाड़े प्यारे लाल यादव जी और ई गाना के संगीत से सजैले बा निरहुआ म्यूजिक वर्ल्ड। आप लोग के बता दी कि ये गाना के ऑडियो के बाद जितना भी भोजपुरिया दर्शक लोग ये गाना के वीडियो के इंतजार करत रहे हैं, वो लोग ला बहुत बड़का खुशखबरी बा। आप लोग के बता दी कि ये गाना के वीडियो के शूटिंग कंप्लीट हो चुकल बा। ये गाना के वीडियो में आप सभी के चांदनी सिंह नजर आई हैं, जौना के कुछ तस्वीर आप लोग स्क्रीन पर देख सकतनी। और ई गाना के वीडियो के आप लोग के बीच में बहुत ही जल्द निरहुआ एंटरटेनमेंट के ऑफिशियल यूट्यूब चैनल से रिलीज कइल जाई, जौना के आप लोग देख सकें। तो कमेंट में बताएं कि आप लोग में से कितना लोग ई गाना के वीडियो के इंतजार कर रहल बा। तो आज के वीडियो में बस इतना ही। उम्मीद बा कि वीडियो आप सभी के पसंद आयल हुई। अगर वीडियो पसंद आयल तो वीडियो के लाइक कर दी, शेयर कर दी, कमेंट करी और चैनल पर नया बानी तो भोजपुरी सिनेमा से जुड़ल सभी खबर सबसे पहले देखे खातिर हमनी के चैनल के सब्सक्राइब कर ली और घंटी के बटन के दबा दी।